कैसे करब राउर बरत बढ़ल जाता महंगाई जी बढ़ल जाता महंगाई जी कैसे करब राउर बरत बढ़ल जाता महंगाई जी हरिओम बसंत महंगाई जी कैसे के ये छठी माई कोसिया भराई कैसे के ये छठी माई कोसिया भराई कोसिया भराई कैसे के ये छठी माई कोसिया भराई कहाँ से लाई से उनरिया लगा ऐसे अर्घ दियाई कैसे अर्घ दियाई कैसे अर्घ दियाई आवत निचकाई राउर पर ओ सही बढ़ल महंगाई जी आवत निचकाई राउर पर ओ सही बढ़ल महंगाई जी कैसे करब राउर बरत बढ़ल जाता महंगाई जी तुरले बही मते ऐसन करो ना तुरले बही मते ऐसन करो ना घरे ना पिया बाड़े आइल जी घरे ना पिया बाड़े आइल जी कैसे करब राउर बरत बढ़ल जाता महंगाई जी हरिओम बसंत महंगाई जी कहे अनूप जवने बा छठिया उठाल नइखे पुआ पकवान त सिपुली में पानी सजाल सिपुली में पानी सजाल कहे अनूप जवने बा छठिया उठाल नइखे पुआ पकवान त सिपुली में पानी सजाल सिपुली में पानी सजाल सिपुली में पानी सजाल कदी है कृपा छठी माई दम सपिया के दी है भेजाई दम सपिया के दी है भेजाई कैसे करब राउर बरत बढ़ल जाता महंगाई जी तुरले बही मते ऐसन करो ना तुरले बही मते ऐसन करो ना घरे ना पिया बार आइल जी